मैं आई अंदर कति घुसते लेवां का गुरुजी? ए बेटा, कइसे अंदर, कइसे बाहर, खड़े रह। बेटा, लेट कइसे होइस तेला बता पहिली। ए, कुछु नहीं गुरुजी, भात रांधत रहेंव। अच्छा बेटा, भात तैं रांधत रहे कि तोर दाई तोला रांधत रहिसे? नहीं गुरुजी, मोर दाई ह मोला काबर रांधही? बेटा, हमन सब जानत हन रे, तैं कतका उपद्रव लहुटे तेला। ले ना गुरुजी, खड़े खड़े गोड़ पिरा गे, कति मेर बइठंव तेला बता। तैं ह बेटा, ओ कोंटा म ओ करा बइठ। ए गुरुजी, सीस धरे हस का? नइ धरे हंव। त सीस मिट्टी धरे हस का? नइ धरे हंव। त पेन धरे हस का? नइ धरे हंव। नहीं रे, तैं स्कूल का करे आए हस? ए सब ला धर के नइ आ सके? लानत रहेंव गुरुजी, फेर आज भुला गेंव। ए बहाना ला तेंह के घा अउ मारबे? 5 साल ए ह, तोला सबे मास्टर मैडम मन समझाथे। कुछु लागथे कि नइ तोला रे? लागथे गुरुजी, लागथे। का लागथे बे? जादा पानी पी देबे त कस के मुतू लागथे, अउ मुरई साग खा देबे त पदासी लागथे गुरुजी। ले सुटी लान तो रे झड़कावे ला। चल पुस्तक निकाल चल। कोन सा विषय के निकालंव गुरुजी? नहीं रे, मैं तोला कोन सा विषय के गुरुजी हंव, उहू याद नइ हे तोला? तैं ह तो पढ़ाथस कम, मारथस जादा गुरुजी। तोला तो मारे पीटे बर रखथे, तइसे लगथे मोला झांट। का कहे रे? नहीं गा, मतलब कोई भी विषय ला पढ़ा, ज्ञान तो सब म मिलही। कुछ भी पढ़ाओगे तो ज्ञान मिलेगा, अउ खेत को बोओगे तो धान मिलेगा। वो सब तो ठीक हे रे बाबू, फेर मैं जो कहिथंव ना, तेला बने पढ़ के आए करा सबो झन। धान बोआही धन नहीं, तेला मैं नइ जानंव, लेकिन पढ़ के नइ आहा ना, त तुंहर धनिया ला बो दहूं। हाँ, त चल बता बेटा भानु, पानी गिरथे त का नाचथे? पहिली तो पानी गिरे त गुरुजी मोर मन नाचे, फेर अब इंस्टा रील म ना छबरहीन मन नाचथे। बेटा, लगत हे तहूँ ला सोशल मीडिया के भूत धर ले हे, पढ़ई लिखई म ध्यान नइ हे। चल तैं ह बता रे गुड्डू, आदमी के दिल ह 1 मिनट म कै बार धड़कथे, बता। गुरुजी, वैसे तो आदमी के दिल ह 1 मिनट म 72 बार धड़कथे, लेकिन एको झन टूरी ला देख डरबे ना, त माँ कसम 120 पहुँच जथे गा। अउ कहूँ ओकर ददा हमन ला देख डरिस ना, त 150-200 पहुँच जथे। ओकर ले भागे ला परथे ना गुरुजी। अउ कहूँ मैं देख डरहूँ ना बेटा, त तुँहर धड़कने रुक जही। एक कनी पढ़ना लिखना साले हो, इही काम म भुलाए रहिहा।